ए राजा तनी जाई ना बहरिया हो रे सारा कावना का बकरी पड़ल बाड़ी सर हमरा खेत में रे भुंजी तो सब चोर गइली सर धर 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 सारा धर ओकरा के धर के मोइन चोर लाल टन गिर गई जल्दी उठा रे धर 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 के लिया सन पकड़ के लिया सन डेली के परकल बाड़ी सन ये उड़ा देता नहीं बोरियार लिया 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 ओकरा के लिया लिया मारूं तो पड़ा के भाग अभी रहने लिया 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 जो कावना कावना का बकरी पड़ल बाड़ी सन एबरे एगो मान छोड़िया सन लिया सन सरवाज मीट काट के गुद्दा बना दिया तर बड़ी तेज बनता लोगिन बुझाता लोगिन के बोलते नहीं खे फ्री में छोड़ देले बालोगिन लिया रे नहीं आई सुन रो छोड़ के पगलाई बड़ी कर रे एगो पकड़ा का करे होकरा का पकड़ के लिया दूगो हो जाए तो सर शादी में दे दिए कोनो के बेच दिया लिया जल्दी पकड़ के पकड़ लिया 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 हम धक लिया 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 रे लिया लिया ते हूँ रे है ना बे मदद करना रे मदद कर भाई तोर रलसिया न क्या हां ए बकरी तोर ही है काय खाते लेके गरली है हमरा खेत में चरत काय बढ़िया ऐसन के बच्चा हां तोर ही है ना बे ई तोर ही है तोर ही है ना तोर ही नहीं है ते हो लिए बे पकड़ के लिया रे ये बहन पकड़ सारा जल्दी भागोती यार लिया बोलो ले करके पकड़ लिया नीचे दे पकड़ ओकर पिछाड़ के पकड़ लिया लिया डॉक्टर रे सरवा ई त बोका हो रे बात करवा बोका पकड़ ले बाणस ने करा के काली माई तनी रे मारो समत बोका हो सारा बोका पकड़ ले बाणस हां पकड़ सन हाय दुगो जन बाड़ी सन ई बापा का टीन कामना के हटे कर पकड़ के लिया सन ओकनी का मांग चबा दिए लिया सन ई बनल बिया तेज आज इनका लोग इनके चूल्हा में झोंक देम तने के पकड़ के लिया सन फिर फंड बुझले बालोगिन के हो आओ तने के खेत में तो पूरा मूंग के खेत खिया देले बाड़ी सन के निके आवाज तो सुनाते नहीं होय जाता के दूग जानी और क्या ना करलसी हौ दूगो करियो किरो लिया सन एकनी के कोनो के छोड़े लायक नहीं के और सब ले जा सन आ हमार जौन मीट खाना बाटे हां शहीद दादा वाला हाँ। ओ जी जा ले जाके दे दिया सन कैसन दोनों मुर्गा में इहो मिला के बेच दे जा ले जा है ना ले जा शहीद दादा के ले लगे ले जाइए आ कह दिए कि हम भेजो नहीं है ठीक बा रे रुक स्टैंड फंसा दी हां ले जो हां ले जो रे ते हिंग सीधे लेके निकल हे दे मत लेके जो और हो कने का बकरी रहल से लिया भाभी पकड़ सरवा के कामना का बकरी रहल से पकड़ के लिया एगो इनकरा लोगिन के तेज बनल बा लोगिन केहू बोलला बिना पूरा खेत चढ़ा दिलस लोगिन रे तोर रलसिया रे ना तोर ना रलसिया तो उ फेन करिया काहे लागतिया उ बकरिया तो करिया रलसिया हमार होले चरती है करिया तोर बकरी करिया नहीं खे रे है नहीं बे तोर रलसिया ना मुंह बाबा तारो पूरा मुंह सारे चरा देला लोगी मुंह बाबा तारो आ तोर रलसिया रे ना भैया सारे को तारो आज सारे जाए के बाद तारा खाए मंगल चाकी खाए के चक्कर में सारे बकरी ने छोड़ देले बा इस सारा नेवता के चक्कर में जानता रे सोन इस सारा बकरी छोड़ देले बा सोन आ मंगल चाकी मार सारवा के रे सार लोगिन आज के बाद रे आज के बाद किन्हू जना के बकरी हमारा खेत में पड़ गई तो बहुते मार हमारा के बोले देना रे सरवा तन तारावा देख के चल सना तो टूटी नु तो 2000 लाग तो एकली ठूठी हुर दे आज के बाद किन्हू जना के बकरी हमारा खेत में पड़ गई जानता रे नु ध के सारे ठोक दे
चलो